साह में सांडण जहिड़ो अली हसन मेहरी जो ही महबूब गज़ल, जंहिं गज़ल जी चूंड कई आहे अहमद राजो दरगाह खां प्यारे दोस्त आजिद हुसैन बख्श राजो। थर वसी थदकार थी या तूं मिलण ईंदे कॾहिं, मुल्क ते मल्हार थी या तूं मिलण ईंदे कॾहिं। अच घुमूं गॾिजी भोॾेसर भालवा ऐं ही नगर, कजला सर तां निहार थी या तूं मिलण ईंदे कॾहिं। कोर कारूंझर वठी कुझु कासबे ते पल कटियूं, हर तराई तार थी या तूं मिलण ईंदे कॾहिं। तूं मिठी मूंसां मिठी में गॾु गॾी ते राति कट, दिलि में ही पचार थी या तूं मिलण ईंदे कॾहिं। उमरकोट काल खाजण पाण खे पियो सॾु करे, साह खे ही सार थी या तूं मिलण ईंदे कॾहिं। ही वंगे ऐं वलासे जा पट घुमी अॻिते हलूं, पार कर जी पचार थी या तूं मिलण ईंदे कॾहिं। मिंथ महेरी जी मञी अच तूं अली हसन चवे, पार पूरप कार थी या तूं मिलण ईंदे कॾहिं। थर वसी थदकार थी या तूं मिलण ईंदे कॾहिं। थर वसी थदकार थी या तूं मिलण ईंदे कॾहिं।